मौगिन के नजरी पर पड़ जाला भाई, भागे सन मुँहे में लुगा दबाई। हो जासन काठ हो लाजे बेचारी, एक मुँहे देसन हजारन गो गारी। निमन कौन कविता होला कौन बाउल होला इतना है कि हमने बुझने जा। पियक्कड़ लोग पर भी हमने ये कविता लिखने जा तमाम। अच्छा तो पियक्कड़ लोग पर कविता सुनाई कि पियक्कड़ लोग कुछ सीखे। एगो कविता हम लिखले रहनी कि करेली घर में उपास मेहरारू, करेली घर में उपास मेहरारू, आ मर्दा का चटकल बटाने दारू। आ खैला बिना घरे मुँह टपटपाता, बाहरा तो नासा में हाथी की ना था। अच्छा नशा में हो जाता तो हाथियों कीन लेता है। आ चलला पी के तो भोका सन कूदता, आ बोलेला उल्टा तो पावेला जूता। जानते नहीं हो पावेला उल्टा, बोलेला उल्टा तो पावेला जूता। आ नासा में दिन रात बकेला एता ना, आखिर बर्दाश्त केहू करी तो कहता ना। आ कबो ही गिर जाला सड़की पर जाके, पगड़ी हटावेला लोग घिसिया के। अच्छा आ ओकरा सुकून मिले मोरी का भीतर, वही में होला उजा के पवित्र। नरिया में गिर के पवित्र हो। आ उठे तो झूठही से करेला पंगा, खुल जाला कपड़ा हो जाला नांगा। ओकरा बुझाला ना बानी उघार, लोग आंख मून ले तो शर्म का मारे। देखे सन लइका ठहाका लगावे सन, खूब हो कारे सन ढेपा चलावे सन। वाह जी वाह। आ मौगिन के नजरी पर पड़ जाला भाई, भागे सन मुँहे में लुगा दबाई। आ हो जासन काठ हो लाजे बेचारी, एक मुँहे देसन हजारन गो गारी। आ नटखट उबाए से कहे सन भवना, बड़ा बेलोज बाटे माटी लगावना। एहू गड़ैना के खून के हलावसन, आ नाही तो चूल्ही में लौना लगावसन। का कहीं भाई पियकड़वा के हाल, आ रोजो ऐसन का सुनाला बवाल। इहे कहल जाला मति बौराइल, विपत के असली कपारे पर आइल। दादा हो रुपया यापन लगा के, आ गोथर में करेला उल्टी पटा के। आ जवना के मुँह पर टंगरी उठा के, आ कुकुर ले जाले से पानी गिरा के। कुकुर ने भी पानी गिरा डाला। आ कुकुरन के गैला पर भरेला आ कहेला बरखा होता नून छा। अब बात एगो औरी बखाने ऊपर से, गर्जे न तड़ पे छू छू ऊपर से। बिगले मोबाइल में देखी न कहावा, रुपया छिटाइल पटाइल में जहावा। आ खेत बैनामा उ कलिए के कैले बा, रुपया के गड्डी बगलिए में धैले बा। बाप दादा पुरखन के माटी कमाइल, ओकरे पियाई में सज्जी बिकाइल। अपनो जिंदगिया के नरक बनवलस, लइकन का हाथे कटोरा थमवलस। सारा बेच देला। घरवा के लोग कहे ओकरा के कुत्ता, अपने लइकवा गिरावे से जूता। सब काम छोड़ छाड़ सीखी पियाई, ना कुछ मिली तो जूता घटाई। आ लइकन के जूता से वधु डरा ले, यही से दारू ही पिए ना जाले। वाह जी वाह। अगला दारू शराब ना पिए नहीं। ना हमारे को कहीं ना कहीं नहीं आई लेको तो ना भाई। मर पियकड़ के ही हाल बा है बरा। बड़ले भाई से बहुत नुकसान बड़ी सन दारू से आदमी को बच के रखते हैं। हमरा ये कहे बा सबका से।